अच्छा, अच्छा, अच्छा जी, अच्छा, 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 अच्छा। आ ना, आ ना। सुन ना जी। हाँ जी। सुन ना जी, वो मतलब उसने बैठ ना, बैठ ना। ये तो यहाँ है। दरवाजा लॉक कर देस ना। अरे, दरवाजा लॉक कर देस ना। मैं है ना, हाँ। एक तो मैं कभी झूठ नहीं बोले न जानों। हाँ। जब बोलथों तब फंस जाथों। हाँ। जान डरथे, कोई कोई इंसान मन ह जान डरथे झूठ बोलत कहिके। हाँ। लटपट के मैं ओकर पीछा छोड़वाए हों। हाँ। अउ दरवाजा फाटक लगा के डहना हों तोर कन। हाँ। अउ दोबारा ना जोड़ी, अइसना गलती मत करबे जी, नहीं तो मोर फंसिया मर जाहूँ त अइसना। त सुन ना जी, काय? महूँ तो काली जुआर आ जाहूँ कहि दे हों। हाँ। अउ आज ईद कइसे करबो जी? मैं का जानों दाई, मोर तो दिमाग के काम नहीं करत हे। सुन ना जी, हाँ? अइसे करथन, का? ये गणेश पर्व तकदीर में आत हे। हाँ। मैं हा मरे के रोल कर देथों। का ते मरबे? अरे नाटक करत रे पगली, ते पड़ पड़ के रोत रहिबे। हाँ, दई। तान ओ मन ला थोड़ा दया भावना आ जही। अच्छा, मोला नाटक करना हे, नाटक। नाटक करबे, मर गे कहिके ते पड़ पड़ के रोत रहिबे, मैं चुपचाप रहे रहूं। तान तोर खात खवई गंगा वंगा सब क्रियाकर्म बर। हाँ। 10 गात्र वगैरह, सगा सोगर काय लेबो देबो, मौत मिट्टी के लिए सब पैसा कौड़ी मिल जाही जी, त 9 2 11 हो जाबो। पैसा धर के हमन भाग जाबो जी। पैसा धर के भाग जाबो। ये कतका कन मिल जाही? अरे तब बोल बा, बहुत अकन पैसा मिल जाही ना, अउ पैसा माफ हो जाही। मैं ज्यादा सारा पैसा मिलही त जाहूँ। अरे मिलही, अउ 1.5 लाख ला भी गाँव वाले मन माफ कर दिही। सही में जी, सही में। चल फिर, चल हमर आइटम जमा लेथन ना। हाँ। चल, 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 चल।